आता है क्या पैसा नहीं पैसा ले पड़ती ना रे पैसा नहीं जल्दी दे बात सुनी ना क्या हो जाई बता वही घर अंगना के तरह भइल बा नहा धोआ के बैठल बानी एकनी के बुझाता कि तनी एक कप चाय दे दी आय का करत सन एकनी के अब हट तरा जे गोड़ लगला बिना हमरा काजी नहीं खे का रे सवेरे सवेरे अपन थोबड़ा का हमरा के दिखा देबे घर के काम धाम नहीं केलो कौन तोरा गोड़ लगला से हम तोड़ जाएम तो जुड़ा जाएम गोरे नु लगनी है रवा के तो का जरूरी है गोड़ लगला के कोनो जरूरी नहीं खे सवेरे सवेरे आदमी तनी उठेला त कुछ खाए पिए के चाहेला कबेले हम मुंह धो के नहा धो के पूजा पाठ क के बैठल बनी एक कप चाय मिलल हा ठीक बा गोड़ लागताड़ी मातारी बाप सिखैले बलो खाली गोड़ लाग के आ लोग के अथी करे के पोल्हावे के कुछ करे धरे के ना का हो गइल मम्मी जी काहे हाला होता और कुछ हो ना ये कन्या ली है चाय ली सुबह उठते उठते चाय पिए के आदत है नी हाँ ये कन्या यही से जानते रू नानू पीएम चाहत बा कपड़ा दुखाए लागेला और एगो सवेरे सवेरे ओकर मुंह देख लेनिया भीख मांगवा के बेटी के जा मम्मी जी का करे दीदी के रहना चाल तो वैसन के हटे देखावे नी खूबे करे धरे के कुछ ना देखावे ली खूबे तबियत ठीक बा नु राउर ये कन्या का कहियो रात में जानते रू हम अजबे गजबे सपना देखले बानी एही से हमर नींद पूरा नइखे भइल एही से हमर मानवा बानू एकदम चिड़चिड़ा खानी भइल बा हो डॉक्टर के बोला दी नींद के गोली वाली मंगा दिखा आ ना हो दोपहरिया में तनी 2 घंटा देखी मम्मी जी रोवा के कुछ हो जाई तो हम कैसे जिएम रहुआ अपन ध्यान अच्छा से रखेम अब बाखो हमरा कुछ ना होई तू टेंशन मत ल हम बहुत घमंड से शान से रहनी कि जैसन हमारे नैहर में महतारी भी वैसन के हमार सास ओकरो से निमन हमार सास मिलली ससुरा में तो हम तरह के कोनो चीज के दुख देवे नहीं कोनो चीज के कमी देवे नहीं ना मम्मी जी रहुआ तो कुछ ना तू करनी चाह पीलू हा हाँ पीनी है बिस्कुट वाली के देल रही खइलो कि ना खैनी मम्मी जी बात आ दूध को कजुया किशमिश सब से खाइल कोई नहीं हाँ मम्मी जी आ रहुओ खाई तो ओकरा के अब हमरा खाइ लगे का लेले बड़ू हो हम धइले बनी अपना खात रहे नी हाँ मम्मी जी देखत रो ओकरा के आई रहे लिके लिके दम बुझात रहे कि बांस में का साड़ी पहना देहल गइल बा आ कैसे के तरह भइल बिया भी चोरा चोरा के हो जाने तो सामानो रखतारी रहुआ कुछ बोले ना नुआ हम का बोले जहीं दे आदिन हई बोलम त कल हमरा के उ लग बोले बेटवा के कुछ ना बोले मम्मी चली ना खाना बना देले बनी आ जाना बना देलो बा तो बाड़ू तो हम आके खा लेम तारा कहला भी ना काजी नहीं खे तोरा के कह ही समझेल बनी मन तो करता कि गरम कच्चा तोरा मुंह पे फेंक दी लेकिन ओ से कुछ ना होई तोरा जानता नहीं मम्मी जी खाली रोबो के देखावेली कि बहुत माने नी ई नु जिए ना दी हन ऐसा हम जानत तनी ये लइकवा से डरे कुछ ना कहे नी कि कहे कि हमर मईवा सिखावत हिया बुझाई इनका के त हम उ सबक सिखाएम कि जीवन भर याद रखियो जाई दी चली चली एकरा के सबक सिखावे लगल सब कब सिखाओ हमरा के बाग जी वो कहले कहाँ से कौन पचरा ले रवा सब बतिया सुनत रहनी ना चाहवा तू ही पियबू कि हमहू पियो तब जुठा दिल बन तो थोड़े ना दे हम जी ए कनिया जी मम्मी जी अरे तनी बाबूजी खातिर एक कप चाय लेते आइयो आवा तनी कहाँ गए रही जी सवेरे सवेरे कहाँ गइले द्वार पर रही अन्य घर चाय पी पैसा मांग के लिए नी हां पैसा हां कैसन पैसा ओ दिनवा देले रही 11,000 रुपया भुला गईनी आज के डेट रहे ओकर देवे के हमरा के देलो 11,000 अरे 11,000 रुपया अरे हमरा से मांगले रही कि दे दा और हम खेलना के काम बा तो देले रही 11,000 के 51,000 ले ले लू कतना अब आप जीरो वो बतिया हमरा ना समझेनी छोड़ी लुटाई हमरा उसे का करे के बा चाय के बनैलस बड़ा सुंदर चाय बा छटकी बनैलस और के बनाई ठीक बा तू लोग चाय पियो लोग हम जाते नहीं तो नाश्ता तो ना करे ना हाँ जाई ओनी लिट्टी समोसा किन किन के खात रहे पेट में दर्द हुई तो कहम कि गैस हो गल बा आई हो गल ए मम्मी जी का करिए एक एक गो चीज याद करके रखे पापा जी 11,000 रुपया देबन तो अभी तक नहीं ले का जी ना हो उनकर उधर का त नाम उनकर आ देखी कहे के तना लोग कहे कि अपने घर लूटतिया पर जवन कहतनी क्रिया खा के सच कहतनी पापा जी ना आजकल बड़की दीदी पे बड़ा ध्यान देले बानी दारू पैसा नु मांग के लिया के उहे के तो जहां जहां कर्जा देले बानी नु वहीं से लिया के दीदी के देता नहीं हाँ
सास में झगड़ा लगावतिया, पर ऐसन कोनो बात नहीं के मम्मी। यही से हमरा के पट्टी पढ़ावत तनी कि तू 11,000 रुपये का तू 51,000 कब के ले बड़ू। अच्छा रुका रुका, तू चिंता मत कर, आवे दे बेरा बुढ़ऊ के, आ ओकरा से तो हम समझिए ले। चली उठी पहले, चली नहा का करतिया हो का ने कौन को बाड़ी आ हो कहली नहाई हम नहावा के पूजा पाठ क के कबे हम तैयार हो गनी। अभी साली नहाइबे करी, वही तनी लेट से टूटल हनी, वही से ना देखनी है। आ जा कौन तो का बाड़ी कौन मारे एथी बारे की सवेरे उठला के आकाजी पे पिया न अपना उठ के करी ना, तू चिंता मत करी, आराम से सुत रहनी। नींद आदमी के पूरा होकेला तो चेहरा पे लाइट रहेला। तो चली खा ले, जो पूजा कइल बन तो बैठल काहे बानी। अरु कहो तनी खाली दुवरिया पर से आवत तनी, ठीक हो जाए, ओकरा बाद खाई हम। अरे बाप रे बाप, काहे एबरा हम ढिमला तनी कह तनी कि हमर नींद पूरा नइखे भइल, एही से हमर मत भंगू धइले बा। हे काली माई, अपन यही हाथ हमरा कपार पे रखले रहियो, कोनो गलती सही हो जाए बाकी बुढ़िया हमरा के यही अमानत रहे, ना तो हमार जैसन लूर लछरवा निम्नो आदमी लात मार के भगा दी। आ ये चंडालिन के अपना गोतनी के घर से जरूर निकलवाए, ना तो सब हमारा बुढ़िया के पोलहा के धन दौलत ले ली तो हम भीख मांगत चले। हम का भीख मांगम, हम वैसे काम में कह देम कि हमरा भीख मांग को जरूरत ना पड़ी। कितना मोय सब पुअरा पुअरा भइल बा। अहो का जी बिगवा में 40,000 रुपया रखले रही, त का हो गइल धइले नहीं बा। तू ले लू का? अब जी हम का खातिर पैसा ले ले, देखी कहीं धइले हो कम अरे अक्सर पैसा हमारे गायब रहता। पैसा गायब रहता है, कहाँ रखे नहीं रहा पैसे की? कहाँ रखीला? बैग में रखीला पैसा, और कहाँ रखीला? अब देखी सब चैनवा में देखी कौन सी घर में से का पैसा बेरा गायब हो देखी जाई। चैनल में देखे से बाकी बा होइल ही नहीं के पैसा। आ तकिया के नीचे देखनी हां सगरी देख लेनी, तकिया के नीचे बैग में पैसा रखत नहीं, तकिया के नीचे देखी। आई तो के ले गले त पैसा बा। आय रे रे हे सुन बे का मम्मी? है ना सुन पैसे जानता रे कैसन पैसा? 40,000 रुपया निकल ली हां बुढ़ऊ के बेग में से ना हम का तेना निकली है। हम तो देखल नहीं कि 40,000 रुपया हम कहाँ। झूठ बोली तो बुझ ली तो नटी दबा के मुआ दे। ओ दिने हम फोन पर बतियावत रही, तोरा के बतियावल देखनी कि ते कहत रही कि हाँ माई तबीयत खराब बा तोर तो देखत तनी कुछ पैसा के जुगाड़ क के भेजत। तो हम माई से ऐसे कहनी, हम पैसा देखी हम नहीं कि माई हमर दोस्त। झूठ मत बोलते, बुझ लिए, झूठ मत बोल, कहत नहीं पैसा ले ले बस तो चुपचाप से दे दे। कल बाबूजी के घर में झाड़ू लेके गई रही, बाहरे के भरोसे पैसे में ना बाहर नहीं। देखो ऐसे तू हमारे मत कह, हम घर बाहरे खातिर करनी, हम पैसा चुरावे ना, हम जान तो नहीं और ते भीख मंगनिया के बेटी रे ते चट्टन बढ़ले बाड़ी पैसा ले बस दे जल्दी। मम्मी कसम से कहत है कि हम नहीं के ले ले पैसा। तो का हो गइल, जमीन खा गइल कि आसमान निकल गइल? ज्यादा छोड़ ना पैसा जो हो गई तो अब जी एक दो पैसा बका आ घर में से 40,000 रुपए का हो जाई? तो ध्यान रखो लोग पैसा क्या कर इहो ले ले दे रे पैसा जल्दी चल चल दे दे। कसम से कहते हम नहीं कि अगर हम पैसा उतना पैसा लेके हम का करब? उतना पैसा के हमरा कौन काम बा कि हम पैसा लेके रखम? ते चोरा चोरा के अपने नैहर भेजबे। देखी रो भीख मांगवा के तोर बापो भीख मांगवा बन ओकरा के भेजबे रे। देखी रो बात समझी, हमरा घर के लोग बेटी की कमाई 1 रुपया ना खाले, ठीक ना? भले मर जाए सब भूखे, लेकिन बेटी के ना बिल्कुल पखंड हमरा लगे मत पड़ जाए। ठीक आ जल्दी से पैसा दे, दे रे पैसा जल्दी दे चल। मम्मी छोड़ी अरे मम्मी हम आता है कि पैसा नहीं, पैसा ले पड़ती रे पैसा नहीं, जल्दी दे। बात सुनी ना। क्या हो जाए? उड़ जाए पैसा नहीं ले ले कर उड़ जाए पैसा उड़ जाए उड़ जाए पैसा। कसम से कहते हैं, देखिए हाथ जोड़ता है। हाथ थोड़ा जोड़ला से का हो जी रे? हाथ थोड़ा जोड़ला से का हो जी तोरा हाथ जोड़ला का हो जी? हमर पैसा जाई आय हमर मर्द हमर बेटा 1 रुपया खातिर एकदम मेहनत कर अस्ते रे तू अपना नहीं पहुंचात रही। देखिए हम खुद तो हाथ जोड़ता नहीं, हम नहीं के ले कहां जोड़त रही कहत रे कि हमरा पैसा दे दे ना तोरा के बुझे ए बरे तोरा के का दस कर मैं पैसा दे पैसा का दे हमरा पैसा दे मम्मी। अरे क्या करते हैं सर मेरा रू? अरे हट पगला के भाई इसका हां पगला कर बानी क्या पगला के भाई? 40,000 रुपए का हो जाए घर में से?
40,000 रुपए तो हम जब तरीका हो गए घर में से ये ले ले बिया केकरा पैसा के भूख में एकरा पैसा के भूख में ये अपना नैहर भेजवातिया तोरा पैसा का भूख बा ओकरा पैसा का भूख बा और उ केकरा पैसा का भूख नहीं खे हम भेजवा तनी अपने नैहर हमार बाप भीख मांगा हां सुन हमार बात अरे वो के समझा दे हम कहते नहीं कि सुन हमार बात ई गरीब के बेटी हिया एकरा पैसा के भूख ना होला हम तब से कार्य करते रही घर में तनिक बुझा तो तमाशा कोई बानी छोटकी के घर में जाके देख ओ गरा टैक्सी में 40,000 रुपए हमार मिलल अति ये गरीब के बात मर्तबा कोई बानी खबरदार ओकरा टैक्सी में से 40,000 रुपए मिलल है चुप रहो बेटा ई जमाना खाली गरीब के ही दोषी ठहरावेला ना बाबूजी छोट के कुछ नहीं है गेले पैसा हमें ले जाके रख ले बानी सुन लेनी नो अरे झूठ बोलत यार तनिक अभी शर्म अरे कर चुप रही झूठ ही नहीं की बोलत झूठ रहुआ बोलत तनी एकरा के बचावे खातिर ठीक बा चलो बेटा हमार मरद सठिया गइल बा उ भीख मंगेरिया के बेटी आइल बिया तो सबके माटी मार ले बिया बतावर 40,000 रुपए कोनो कम पैसा रुपया भाई कहीं जे छोटकी ले ले होई तब कहीं सही तो नहीं का बोल मम्मी जी का हाला भइल बटे कुछ नहीं के हाला भइल चलो तो तनी तारा घर में देखियो का भइल बा 40,000 रुपए तू लेल बड़ू हम लेल बनी ई का लोग कहतानी देखी मम्मी जी हमरा लागत है कि दीदी हमरा के फसावे खातिर ई सब करतारी लोग हमरा पे भरोसा बानू मम्मी जी हम ऐसे कर सकेनी जी तार बाबूजी कहत रहे कि तू लेल बड़ू बाबूजी त खाली ओकरा चक्कर में रहना होने की जानत कि राउर बात के बाबूजी काट देनी बाकी वो भीख मंगिनिया खातिर कितना उलड़नी दुनिया से तू ठीक कहत रु कनी बाबूजी को फंसा ले बिया यही से बाबूजी के चक्कर में रहता नहीं दिन भर हैं हमरा नु ससुर है लेकिन हमरा खातिर को अच्छा बोलले बानी हमेशा हमरा के लात के नीचे रखनी ओकर के हाथ के ऊपर रखनी ठीक कहत रु तू उ जइए से घर में आइल बिया तो ये से करे का पढ़ा फुकवा के खिवा देले बिया कि मरद हमर एक को बात ना मानेला बताए अना हमरा के देखल चाहेला कैसे रुआ पतो के फंसावे चाहती है हम चोराए मम्मी जी हम केकरा खातिर चोराएम जी बाकी एकर चीज तो हम पता लगाई करम कि आखिर ई पैसा के ले लेबा हां हां ये माई बुढ़वा बहुत तेल बेलना बा हमरा घर में घुस गई रहला हम कैसन मानी कि ताला ना मरनी है आज भाई के बोला के राती के भेजवा देता नहीं ना रही ना तमाशा हुई जब बुढ़वा देखलस तो पैसो ले ले हुई गइल हमारा हाथ में से जैसन बानी वैसन पड़ल हमरा पे लेकिन कुछ करके बुढ़वा ऐसे करी तो हमें घर के मालकिन ना बनम सपना सपने रह जाई अच्छा बूढ़ी हाथ में बड़ी हमरा काची के दिक्कत बा अब अपन काम जौन करे के बताओ आज करवाइए के रहे कितना तीत नती भुजवा बनैले रहे मरचुए खा लेनी बुझाता कि तीत के मारे सड़क जाई ए कनिया कनिया अब तनी पानी लेबू हो प्यास लगल बा ए मम्मी जी का कनिया अच्छा सुन ना पानी वाली पियम एगो एगो आइल बड़न लइका अच्छा हाँ तो अथी सरामिक कार्ड बनता ठीक नु आ ठीक लगलो का हाँ हो कहाँ भी ओकरा से पानी मांगी ए पानी लेके आइबू होता नहीं सुनी ना सरामिक कार्ड आइल बाटे तो ऊपर कार्ड सरामिक कार्ड होला जी ओमे नु जानता नहीं सरकार शरम कार्ड शरम कार्ड बाटे तो ओमे का करी ना सरकार में लाज लगेला हां का हमरो अब का कपड़ा पर चढ़ल रहे मैं जैसे हटी जाई ना किसानी अपनी घर खेती होला नु बाबूजी जितना खेती करता है नु हाँ हाँ तो सरकार का करी की देखी कि खेती करता है बुढ़वा ना मतलब ये आदमी खेती करता है नु तो उनका एथी पर बैंक में 5-5 हजार रुपया महीना भेजी हाँ हाँ बहुत पैसा हो जाई लेकिन ओकर खातिर राउर एथी अंगूठा चाहिए 5,000 रुपये महीना हम हर महीना आई हर महीना में आई ये कोने तो हमरो भरवा दिए बुढ़ऊ के भरवा तो दिए लइको बाहर खड़ा बाटे हम लेके आई हाँ हाँ बुलाओ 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 के रह होगा जा दे दादा बैठल बैठल 5-5 हजार रुपया आ जाए तो कम बका सब कोनो के करवा दे अब भीख मंगेनियो के करवा दे जौने 500 रुपया आई तो हम ले लेम 5, 10, 15, 20, 25 हजार हो जाए 25 हजार होई तो कोनो काम न होई आई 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 बैठी बैठी सर
खुश रही बबुआ। रौरे बनवा के बनू हाँ हाँ हमने बनवाए। बड़ी एकरा में सरकार फायदा देताड़ी सब। हाँ तो ठीक है न बाबे, सरकार फायदा देता है। ऐसा ही तो देखत रहनु कितना लोग कोरोना कौन कौन बीमारी आलू में के लोग बर्बाद हो गए। और बन जी तो सास बहुत पतोहो सेवा करी हसन, पैसा आवे लागी नु दन दना दन औरी ना हमार पतो होता है ऐसे ही सेवा करे ले ऐसा ठीक है बात है। कमाओ चालू कर दियो, हम अपन जाइत को बहुत लोग के बनावे को हौ दीजिए ना जो दिए हैं। हाँ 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 पानी नहीं पिए बाबा बुआ तो पी ला, दी तनी मुनी पी ला। घाम में घूम तरफ पियासल होबा। हाँ साइन ली है तनी है जा अपन साइन करी तो। ए बबुआ हम पढ़ल लिखल नहीं खिनु नहीं पढ़ल ना नाम ना लिखा है लिखे के ना सिखौनी हुई वही टेढ़ा में लिखी ना वैसा हो चल जाई। तेरे में लिख तुम तो हो चाहिए। बैंक का खाता पोजीशन साइन हो के ले बनू अच्छा वो तो ठीक वो तो हाँ तो बस ओइसा ने करे के बा। ली मारी तो नीचे हे जा। ए बबुआ कुल कागज सौदे रहेला। हां उ आगे लिखल ऊपर बा छपा जाई, ऊपर छपाई। छपाई मम्मी जी। छपाई ई सरकारी काम हनु लेट से होला, पहले साइन करे ओकर बाद लिखाई। हां हाँ लिखी मम्मी जी। हाँ बस अब रहे दी हो जाए। हां दी राउर अब हो गइल बन जाई। आ कब मिली बबुआ? मिली 3 दिन में आ जाला। आ पैसा कब भाई? पैसा धीरे धीरे आई, एक महीना क के 2 महीना बाद एक ने तू अपन बनवा लिया। हाँ मम्मी अब बबुआ के बनवा दे, बबुआ के फोन करके कह दिया। हाँ ठीक वो है काम तो कह चलो ठीक बा, तनी ठीक बा। चल तनी जी ठीक बाटे। हम हो जातनी जी मम्मी जी पानी लेते जाई। जाए तो हमार काम तो हो गई, सब जड़ जगह जमीन हमारा नाम हो गई। लेकिन ई कलेक्टरवा के भाई पैसा भेजवा ई जौन भी होटल एकरा के पैसा भेजवा के पड़ी तो बहुत थेथर लागता। ना भेजवाएम तो हमारा मर्द हमारा ससुर से कह के हमको फंसा दी। चलो एक पैसा भेजवाई। मम्मी रबर नानो कुछ हुई रबर ठीक हो जाए ना जल्दी के। बाबूजी को काम करे नहीं है कि ऑपरेशन करवा देती हूँ तो बहुत बढ़िया रहे। मम्मी ये सब भुला जाए ना वो सब बात के, बढ़िया डॉक्टर से दिखा दिए। बाबूजी को काम करे नहीं है कि ऑपरेशन करवा दी। ऑपरेशन करवा दें तो सबसे ऑपरेशन में बहुत रुपया लगी। देखिए तब भले हमारे गहना लेके बेच दी, बेच के ऑपरेशन करवा दी ना। हम सोचतन ये गड़हिया वाला खेत बेच पता दी। नहीं तो मैं बहुत सुनो ना, अब खेत के कागज कहाँ बा? महीने बाबूजी छोटको कहाँ बारू तुम? घर में नहीं खे। अच्छा तो खेत के कागज लेके आवो। वो ठीक हो जाए ना, डॉक्टर बाबा के ठीक कर देंगे ना। हम सोचतन कि खेत गड़हिया वाला खेत बेच दी। खेत काहे के बेचाई? तो यो सही मर्जी है। दवाई होत नहीं के मोबाइल ए तरह ये के घोंघा में परान बसल बाकी कब निकल के गिर जाता। तो दे देना तू कागज आखिर मम्मी ठीक हो जाए नु। कितना ये के तौर पर अच्छा लगता है। काहे कागज दी? अरे डॉक्टर कहला से कि बिना ऑपरेशन की ठीक ना हुई है। तो जाई कहीं से पैसा लिया के करवाई ऑपरेशन। हम रोकले थोड़ा ही बानी। देखो ऐसे तू काहे खेत रह के का करी भाई जब इमर्जी है। वो हमार खेत ह, ऊपर हमार हक बा। साइन करवा लेले बानी, हमार हो गइल बा। अरे वाह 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 वाह। हाथना दिन से तू चरित्र जोन दे खइले रहू सब तो नाटक है। तो करे तो रानी हई, करत ना रानी हई। आ अपने खाम चाहे ना खाम अपन खाए की के दे दे तो नहीं ना करत नहीं का। खेत बेचाई मर जास जाई दे जितना कहनी। बाबूजी अपना भाई के फोन कइले बने उ पैसा लेके आवते हुई। अब भाई दिखैनी अपना घर से पैसा मंगाई। अइया के जल्दी से वो ऑपरेशन करा दी ना। ए कनिया हमरा के मां चुप हो जाए ना मुझे। बाबू तू देख ना, हमरा मम्मी के तनी तू डॉक्टर भी तनी जल्दी से लेके चलना बाबू। बाबू तनी जल्दी से लेके ये के कोनो ठीक नहीं के ऑपरेशन करावे के पड़ी बाबू। बाबूजी चलिए हॉस्पिटल चल जा। वहाँ लो हाइले नहीं किलो की घरे। इधर में एथी बैठे हमें मिले एटीएम दे। ये छोड़ पहले लेके चलना बाबू। एटीएम वाला ले लेवे हमरा के। चुप हो जाए ना मम्मी। घबराई मत मम्मी जी, हम अभी हॉस्पिटल लेके चलते नहीं रोके। कुछ ना हो, कुछ ना हो। ले जाकर रखो ने। चल ये रख दे। चलते मम्मी जी
बाबूजी धरता ए चल उठी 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 उठो उठी कुछ नहीं हम आगे बहन रो टेंशन मत उठी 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 रो कुछ नहीं उठी हाँ आराम से पहले से रखी छोड़ दी चल गिलास में पानी बोतल में पानी लेके आवा ठीक बेटा हम गाड़ी के थर्मासवा ले लिया हमार